ई दुनिया प्यार के परिभाषा चाहे जे भी देवे, जवानी से लेके बुढ़ारी ले पत्नी से ज्यादा प्यार के होने के कर सकते। ये नायका युग में गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड वाला प्यार के प्यार समझे वाला लोग पति पत्नी के प्यार के पहला अक्षर भी समझ जाता बहुत। जहां लोग छोट से छोट बात पर ब्रेकअप कर लेता, होता ही खराब से खराब परिस्थिति में पति पत्नी के प्यार कम ना होला और वो बढ़िए जाता। छोट छोट बात पर भले नोक झोंक हो जाए, बाकी एक दूसरा खातिर फिक्र कबू कम ना हो। मर्द के घरे आवे में तनका लेट हो जाए तो पत्नी बेचैन हो जाले, होता ही पत्नी के जिद आ जरूरत पूरा करे खातिर पति भी कहाँ पीछे हटेला। हर सुख दुख में एक दूसरा खातिर कैसे जियल जाला, ये एगो पति पत्नी ही बता सकता। ये दुनिया प्यार के परिभाषा चाहे जे भी देवे, लेकिन प्यार के असली परिभाषा तो पति पत्नी के प्यार से ही होता है।